तो हाय संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नया ब्लॉग में आपके स्वागत संगवारी। छोटा सा ब्लॉग है। तो संगवारी हो, देखा, मैं स्कूल में अभी लास्ट पेपर रहिस संगवारी हो, संस्कृत के लास्ट पेपर रहिस हे। तो होली भी नहीं खेले रहे संगवारी हो, छुट्टी रहिस हे। तो मोर सहेली मन ओ बकर बकर करथे, एदे पूरा अच्छा से सुनवाइस नहीं ढंग से। और देखा तो पूरा कपड़ा ला नहा कर डारी मन, पूरा अच्छा से नहा के रेडी हो गए रहे संगवारी हो। देखा फिर नहाए लगी। तो संगवारी, आज के ब्लॉग में बने रहा। अब मोर कपड़ा आगे संगवारी हो, कहत हे, मैं नहीं देखिया, खुद आगे कहत हे, मैं जस्ट स्कूल आए हवा, अब बीच में वीडियो बनाए हवा, तेल देखिया। अब मोर भाई लेगे रहिस अभी, तो बने रहा आज के ब्लॉग में। देखा, खेक अगले सनवाए दे। पहली तो कोयला बोलथे ना, कोयला रहिस तेमा सनवाइस हे। तो देखा, तब बाय बाय। संगवारी हो, संस्कृत के पढ़ रहिस हे, बनी से भाई। तो संगवारी हो, दो मैं नहा वहा के तैयार हो गया, अब मैं खाना खा संगवारी हो, तो खाना वा खा के मिलथन। एकदम मस्त मस्त नहावत टाइम तो रंग पूरा स्कूल आए रही देखे हवा। तो अब चला खाना वा खाथन, 2 बजने वाला है संगवारी हो। मैं दो नहावा डाले मस्त भुतनी बना के संगवारी हो, भुतनी। तब चला बाय बाय, खावा के मिलथन। चला मन के खोल डारे हन हम, बेसब्री से इंतजार, खोल के देख डारे हमन। संगवारी हो, कछु मंगवारी है ना, तो इंतजार नहीं रहे ओकरे बहन के। एमन स्कूल के रही तो मैं पहली से खोल डार रहे, लेकिन वीडियो नहीं बनाए रहे। अउ एकर आज लास्ट पेपर रहिस ना। तो संगवारी देखे हम, मैं हा वीडियो बनाए हवा। बहन के बता देता। ये देख, कैसे है, देख ना। वो जो तो संगवारी हो, एदे सालनी पहिन के आगे, एती आ सालनी। एदे पहिन के आगे। एदे एकर ड्रेस पहिन डारिस। एकर पंख ला लगाही, आप मन ला दिखा, हाँ। एकर पंख ला लगाही नोनी, हाँ। दुरिया में रहन सालनी, थोड़ा दुरिया में। एदे अच्छा है संगवारी हो, के ड्रेस मस्त आहे, अच्छा है, कलर भी अच्छा है और ड्रेसो अच्छा है, मस्त सॉफ्ट जाली, सॉफ्ट जाली जैसे एकदम सॉफ्ट है जाली वो है। ये थोड़ा ढीला होथे, कावे खावे नहीं, सुखड़ी होत जाथे, नहीं खावे पिए। एह ना रिसाथे, एह रिसाथे, खावा पी नुकरा सुखड़ी हो जाथे, थोड़ा हट्टी कट्टी रहती तब अच्छे। तो संगवारी हो के ड्रेस कैसे लगथे, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहा। कैसे निकालथे? नो, एक किन रहते रे? अच्छा, अच्छा, मस्त दिखत हे भाई। बस, बस, बस। मार जाबे। थोड़ा बाल है ना, तो बड़ा रहती तब अच्छा दिखती, साल नहीं है, थोड़ी मोटी रहते हैं, हल्का सा। मेला पहिनबे देवसागर के। संगवारी हो, आप मन ला पहले निमंत्रण दे देन, देवसागर में मेला होही 12 अप्रैल के। ए दे पहिन के आगे। छोटे होत का रे? ना, ठीक होत। अभी ढंग से तो नहीं जानते। तो एकर कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताहा। जा पीछे बता। त दोनों से चलन फोटो खिंचा। रुका ना का। एकर पंख लगा ना, धूप की वजह से। निकल भाई, बढ़िया हाथ है ऐसे। कैसे लगथे? पीछा में तब लगाही। हाँ, ट्यूशन रही। पता नहीं कैसे रही तुम्हारी। बड़े अंगला रही। हमारा तो ड्रेस में दे होही रे। हाथ ला बोझ, बढ़िया बहुत टूट जाही। त संगवारी हो, करे दे पंख लग गे। ए, सवारे नहीं रहा टेटकी पीछी ले। त संगवारी हो, करे दे पंख लग गे। का? ए, ओमा हो लगे रे। ए, संगवारी हो, हो दे, मने देखे रे। ए, छड़ी रे, छड़ी। ए, साली, एती आवा ना रे, एती अंधेला आथे कहा था। देती आओ, देती। लगानो देबे। ढकेला दे बिचारी मारा थे। इसने कोई लगाथे इसने? चल इसे लगा। अंदर में जा, तू जा, तू बजा दे। अंदर धर, छड़ी ला रे, छड़ी धर। छड़ी धर, अभी छड़ी झटक डाला। ला संगवारी, मैं हूँ पापा की परी, मैं उड़ूंगी कदे। मैं उड़ गई, मैं तो उड़ रही हूँ। ये छेक दी मुझे। पापा की परी बन के सालनी, हाँ, तो संगवारी हो, ड्रेस कैसे लगा? लेकिन ड्रेस मस्त है नहीं सालनी के घलो, अच्छा है। अच्छा है, अच्छा है। चल, ऐसे पीछे हो सालनी। बस, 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 बस। चल तो परी उड़िहा, उड़िहा क्या?